हे भगवान, आए बर तो आ गेंव, फेर एक झन कम से कम सामान लेगइया दिखतिस, एक झन के दर्शन नइ हे। ददा कहे रहिस हे, रेलवे स्टेशन बेटा सामान लेगइया कम से कम मिल जाही, ओला देख लेबे कही, फेर एक झन के दर्शन नइ हे। अब जब्बे आही तब्बे जाहूँ गा, नहीं तो मैं बइठेच रहूँ। राम, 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 राम। यार, बिहने का यार, 3 बजत हे दादा। अरे, एक झन तो मिलतिस गा। लागथे भगवान मोर किस्मत में आज दानच पानी नइ लिखे तइसे। ओहो। ये तो जवइया बरोबर लागत हे। रा तो पूछना चाहिए। ए भइया, ए दाऊ, अरे जय राम गा। काबर कथों जी? अरे जय राम बर घलो पइसा कौड़ी लागही। त चिन्ह पहचान फोकट में जय राम। बात अइसन हे संगवारी। हाँ। मैं हरंव कुली। आय? त तोला आगू ल बताना चाहिए ना यार। हाँ ना। मैं उही ल खोजत रहेंव। हाँ। कहूँ डाहन जवइया तइसे लागथे गा? हाँ, ससुराल जात हूँ, ससुराल। ससुराल जात हस? तालपुरी, हव। काकर घर गा? अमरू महाराज घर। मने तहूँ महाराज हस, है नी? हव। हाँ, अच्छा, ले चल त। हाँ, त तोर ददा के तेन धर के लेग जाबे। हाँ? कइसे पइसा कौड़ी नइ लागे? हाँ, बिना लेन देन के कइसे बात चलही, हाँ। है नी भाई? एक काम करबे। हाँ। जादा नइ लेंव महाराज आदमी त। हाँ। 10 रुपया दे दे। वाह रे हुसियार। ददा कहे रहिस हे, देख बेटा, रेलवे स्टेशन में जो कुली मिलही, तेला 20 रुपया देबे, ओकर ले जादा मत देबे। अब बड़ा हुआ तो हुसियार बरोबर, वहाँ मैं 10 रुपया दूँ, 20 रुपया में लेगना त लेग, नी छोड़, कई झन मिल जाही। 20 रुपया? हाँ। लागथे भइया दिमाग के क्रेक हे, है न? हैं? अरे चल रे दादा, मोला का हे? अइसे? हाँ। त चल। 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 आ। इहाँ कहीं बहिर बट्टा जाए के व्यवस्था का रे? ए, कइसे महाराज, बीच रद्दा म फजित्ता करवा देबे का ते? ओहो, अब्बड़ दिन में सारे रोटी पीठा ल मनमाड़े जमा पड़े, पेट कइसे खलबिक खलबिक करत हे यार। मनमाड़े खाए होबे। हाँ, कहीं व्यवस्था बता यार जल्दी। एक काम कर महाराज, ये गांव नइ गेन दादा, थोड़ी दूर में बांचे घर। मोला सहूल नइ दे भइया, जल्दी जाना हे, बता। बिल्कुल संभाले नइ सकस। हाँ, हाँ। एक काम कर, ये पीछू डहन तरिया मंदिर के पाछू में, हाँ। वहाँ ते जल्दी निपट के आ। जल्दी आतेच हँव। हाँ। एक मिनट रुक। इहाँ के महाराज मन के नियम हे, हाँ। जेमन उहाँ जाथे ना निपटे बर का, हाँ। पूरा कपड़ा लत्ता ल हेर लेथे तब निपट के आथे। आगी लगा तुँहर गाँव के महाराज मन के नियम ला, कइसे बिना कपड़ा लत्ता के जाथे? का का? इहाँ के नियम हे भाई। ओले रहन दे। ओहो। ले जल्दी। मार दे साले रे, ये ले हेरन तो लाग रे कम से कम रे। अरे यार, तहूँ बीच रद्दा म फजित्ता करवा देबे तेकर ले। फेर जल्दी। ले अब चलो। अरे रुक तो पहली। अरे एला कोन तो दादा हेर। हाँ, तानी एला हेर, तहन गाँव मन कुदाक कुदाक भद भद मारही। नियम ला बताओ ना तोला, जल्दी हेर। आगी लगा तो नियम हे साले, एला धर। ओहो। अरे जल्दी हेर ना यार ते। तुम ते तीन वो डाला। अरे यार। जा जल्दी। आए, मैं हाथ होई। अरे दादा, बिहने का यार, एक झन नइ मिलिस गा। अब मिलबो करे त यहा हाल। हे भगवान। या। करन नवा नवा घट का आएगा? कहाँ पाले बेईमान हते? अरे हाथ में कइसे दिखथों, जरा चमका के देखन दे। ओहो, बड़ा सुग्घर अकन दे रे भाई। चल। वाह। अरे बाप रे, अइसन पहिने नइ मिलेगा, है नहीं भाई? सरी दिन ये दे लुंगी अउ कपड़ा म निकल जाथे, हैं? कभू तो अइसन हमला पहिने नइ मिले, शौक लागथे गा। अइसे। ये कइसन सुंदर कर ले दिखिस। बढ़िया। अरे राम, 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 थोर हल्का लागिस, बाप रे। ये सामान लेगइया कहाँ गे? ए फुल पैंट वाले दाऊ, ए भैया, ये कुली कहाँ गया? या। अब हाथे सारे गिजगिजाथे, कइसे उड़ा चले चलर? अरे काला कबे, अब मैं कहूँ ये दे, सरी दिन ये अइसने मतलब पहिनत दिन गुजारत हँव। हाँ, त मिही कोन सा मार के पहिने, महूँ त अइसने चले जिंदगी भर। है नी, तोर नवा नवा कपड़ा मन ला देखेंव, मोला शौक लाग गे, चल एक कनी पहिन के देख लेथंव मैं कइसन दिखथंव कहिके। बने करे, मैं हा ससुरार जात हँव कहिके दाऊ टुरा ल मांग के लाहूँ, उधारी में जिंदगी भर असने ता। अइसे ना? बस ये तो एक कनी पहिने रहन दे, तब मैं हेर के दे दूँ तोला। ठीक है? वाह रे जमाना, अच्छा काम करत हस रे। अब मैं ससुरार जाहूँ त कइसे अइसने जाहूँ डिंग डिंग ले? त मैं त कहा दूंगा, एक कनी पहिने रखहूँ, तहन दे दूँ हेर के। हाँ, अब शौक घलो लागथे। है नहीं भाई। जिंदगी में कभू नहीं पहिने रहे तेला। हाँ। ले चल। चल त। चल त फेर। एक काम करना। आय? ये झोला ल घलो धर दे का? झोला ल घलो धरो। मोला का, मैं धर लेथंव, तोरे कपड़ा खराब नहीं होही। नहीं, कपड़ा किरिज खराब नहीं होना चाहिए, काबर ससुराल के कारोबार। वही कहा दूंगा, ले चल धर। फेर वाह रे जमाना, सारे ससुरार जांव मैं हा। हाँ। पैसा देंव तोला, कपड़ा ल धरों मैं हा, मोरो कपड़ा ल पहिने, सच में अतिक पान हो गे रे। ले चल। हाँ, चल। किरिज मार नहीं खाना चाहिए भैया, कसनो हो। चल। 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 ये कहत रहे ना, हाँ। मैं तो घरे में आने। हैं? ले चिल्लाओ। ए ससुर, घर में है क्या? बाहर निकल। वइसने चिल्लाए जाथे। ते हा तीन जूता मार खवाबे इसने। काबर यार? अरे बने प्रेम से चिल्लाने ला। अरे ले भला कइसे चिल्लाहूँ, ले बता। ससुर? ससुर मन हवो का जी अइसे? सब 15 झन हे इहाँ ससुर, ते ससुर मन हवो का जी कहूँ, एक झन ससुर हे। एक काम कर। हाँ। मैं तोला कहत हँव, ते चिल्ला, अई तहन ते मोला बताबे। अइसे? हाँ। ठीक, चुपचाप रबे होते। ससुर, ससुर मन का करत हो गा? हवो जी घर में? कोन हे रे? तभिन के बोरोर बोरोर करत हे। ते टूरी ल केहेंव, बछरू ल बांध दे वो, फेर अब मानही त। अरे, तुमन कोन हो जी? पाँव परत हँव बाबूजी। खुश रह, खुश रह, खुश रह। मैं आपके दमांद। अरे दमांद? हाँ। अउ ये कोन हे? ए, हैं? पाँव परत हँव ससुर। अरे, ये कइसे पगला गे हे ससुर कहिथे? ये कोन हे बेटा हे? हाँ, तो मैं तो खास दमांद हँव ना। देख बाबूजी, एकर बात ला रंग झन करबो। ये बेचारा स्टेशन में भूख मरत हँव दादा, अइसे कहत रहा। मैं कहत हँव, चल रे बाबू, मोर सामान ला धर, मोर ससुराल जाना हे, हाँ। रुपया 2 रुपया दे दूँ, नाश्ता पानी कर लेबे अइसे। अउ कोई बात नहीं, एकर बात ला थोड़ा गुस्सा मत करो, दिमाग के ठीक नहीं हे। भगवान कसम कहत हँव, मैं तोर खास दमांद हँव भाई। बड़ा मुश्किल हे। इहू दमांद हँव कहिथे, इहू मोर दमांदेच हँव कहिथे। मोर एक झन बेटी अउ या दू दू झन दमांद। हाँ, अइसन में नहीं बने। बेटी ल बला लेथंव, उही चिन्ही। अइसे करो, फिलहाल तुमन चलो, बइठव तो सही। आओ। हाँ, बइठ बाबू। त ते कहाँ बइठबे? चलो का बइठ चुपचाप। ए मालती, ए बेटी मालती। काय ददा, का होगे? काबर चिल्लात हस? अरे सगा मन आ हे, लान पानी वानी दे। कहाँ के सगा ए ददा? अरे दमांद हे वो, दमांद। भला डोकरा, कम से कम ते नी चिन्हे, नी चिन्हे, वो तो चिन्ही। ए दे पानी। अई, ये तो निच्चट भिखमंगा बरोबर दिखत हे। हो, मैं भिखमंगा हूँ। मिले भाई, आज चुपचाप बैठ ना। अउ काय काम चलथे बेटा? बस बाबूजी, अभी मैं नवा नवा बीएसपी के नौकरी लगे हंव। वाह रे चोरहा, 20 रुपया मोर सना हे, बीएसपी में लग गे दोगला। तो सोझ भाई बैठल के हों ना मैं। जी। अउ तनखा पानी कतेक होवय? अब नवा नवा के हिसाब से वही कट पीट के 5000 रुपया मिल जाथे। घूम जा डोकरा, घूम जा, काबर 5000 के कारोबार हे। 5000? हो जी। अरे बाप रे। हो जी। उनकर बात पे ध्यान मत दो तुमन, हाँ? कुछू कहीं वो बोलत रहिथे भाई, थोड़ा गुस्सा मत हो। ए बेटी मालती, लान खाना उना के इंतजाम कर, खाए बर दे बाबू मन ला। हाँ दादा। थोड़ा जल्दी करबे। अउ का हाल चाल घर कोती? घर कोती सब बने बने हे बाबूजी। अउ का हे, ए साल पानी वानी नइ गिरे हे ना, तो धान पान मन सब सुखा गे हे, अइसने गरवा मन ला चरा दिस सब। हाँ। ए दे पानी खाए बर। मैं बइठे हंव देखाए बर। अरे थोर बहुत उपराहा होही तिहू ल दे देबे वो। ओ, मैं जूठा चाटे बर हंव डोकरा। अउ घर में सियान मन सब बने बने गा? हाँ, सब बढ़िया बढ़िया हे। अउ माँ के तबीयत अभी बीच में खराब हो गे रहिसे, बस वो, एक आध कनी चलही रे? नी चले, काबर जिंदगी भर तो तोला नी मिले, ते झोर जतिक झोरे बर हे तेला। हाँ, त ले रहन दे। अपन तो भैया भूखा हन। कइसे नी भूखाबे, दोगला, जीवन में मिलही वइसन तब। ओहो, भारी मिठाय हे। कइसे नी मिठाही? गरीबा के रूखा सूखा। नहीं, एकदम हे अच्छा हे बाबूजी। अउ माँ भी रांधे होही अपन हाथ से बनाए होही। हाँ, बस वही तो रांधे। हाँ। अरे बाप रे, ए डोकरा! अब तैं कोटना कर काबर बइठे? दिमाग खराब करथस डोकरा, तोर दिमाग खराब हे तो। जूठा काठा ल आदमी ऊपर फेंकत हस। अरे तो तैं काबर कोटना कर बइठे रे? हैं? मैं मोर मुड़ में देवता खेलत हे ते मैं कोटना के जानत हंव डोकरा। अरे यार, तैं चुपचाप बइठ ना यार। बड़ा वाह बात करत हे डोकरा का, तो दिमाग खराब करत हे। एकर बात ला रंज झन करहू बाबूजी, मैं पहले ही बता दे हंव ना, थोड़ा दिमाग एकर ठीक नहीं हे कहिके। बाबूजी, अब विदा कर देते हो आप। तो दू चार दिन रहू नहीं बेटा? नहीं बाबूजी, अभी नवा नवा मैं नौकरी लगे हंव ना, अगर एक दिन मैं हा प्लांट में नहीं गया त उहाँ के पूरा पोंगा मन बोजा जाथे। ओ दे, ओ टूरा जानत हे। अरे, अइसे बात हे? हाँ। चले, ठीक हे। ए, राधा बेटी। काय? ला मालती ला, जाए के तैयारी करो। हाँ। मत रो बेटी, मत रो। जीवन में तैं कहीं नहीं मांगे, मांगे तो सिर्फ 52 अक्षर। बोला मैं अभागा बाप तोला नहीं दे सकूं बेटी। जा बेटी, पति के सेवा करबे अउ सुख से रहबे। जा बेटी, जा बेटी, मत रो। ए भाटो। अउ दिमाग ल झन चाटो। दे न पैसा। का के पैसा? संग छोड़ौनी के। काकर संग छोड़ौनी के हो? हमर दीदी के। संग ला कोन छोड़त हे? हमन। पैसा तुम देव। निच्चट कंजूस हस भाटो। हाँ, मान लो कोई पैसा नहीं दूँ तब? हमन संग ला नहीं छोड़न। उही चलत महूँ सोचत हों रे, एक झन कैंसिल हो गे, थोगे कम से कम दू में एक झन तो फिट होहू कहिके। अपन बहिनी ला दे देबे। ए, पैसा भरे, परही थपरा में पैसा वाले। आई, ए कैसे कुकुर बरोबर हमर पाछू पाछू आवत हे? मुँह काकर काकर मुँह लगथस। ओला तो चार झन देखत हे, कोन कुकुर बरोबर पाछू पाछू आत तेला, हाँ। ते चुपचाप बैठ, मैं बता देहूँ। बैठत हँव रे। रा, माहौल एक नहीं से बैठ लेन दे। आइए जी। हाँ। इहाँ जाबो ना हमन। हाँ। तब मोर मिर्ची भजिया खवाबे। मैं ना रोज गरमे गरम मिर्ची भजिया खवाहूँ। हत रे रोगही रोगहा हो। सबो करम करहू, फेर मिर्ची भजिया भर झन खाहू रे। काबर? काबर, वही मिर्ची भजिया खा के मैं गली गली भुगतत हों इहाँ। चुप बे। नहीं पता तो इसने गोठियात। ए जी। हाँ। इहाँ जाबो ना हमन, हाँ। तब मोर सिनेमा देखा लेगबे, ऐ? अरे हफ्ता हफ्ता में देखबो हमन। अभी दुर्ग के स्वरूप टाकीज में ना देवदास पिक्चर लगे हे, वहाँ जाबो ना। हाँ, पी खा के मरहू रे रोगही रोगहा, देवदास बरोबर। सबो करम करहू, फेर समीना भर झन देखहू रे। काबर रे? हैं? काबर? समीना के बात ला मैं जानथों। हाँ। एक घांव भिलई में रथे संगवारी, ते मोर समीना देखाए बर लेगे। हाँ। अउ रोगहा के दे डहर टाकीज में गेन तहन खसक दिस रे। अच्छा। ले दे के मोर कर 15 रुपया पैसा रहय। हाँ। मैं केहेंव आज कहीं हो जाए भगवान, समीना देखनाच हे। अच्छा। हो जी। हाँ। गेंव, सबले पाछू में खड़े हो गेंव। हाँ। एक आदमी चींव चाँव करतिस, काबर सबले पाछू में रहंव। काकरो हिम्मत नहीं होइस। सब अइसे टिकिस कटाक निकलत रहय। हाँ, हाँ। टिकिस कटाक निकलिस त आखिरी मोर नंबर लगिस। हाँ। देखेंव नानकुन भूलकम सब पैसा ल डारत हे। अच्छा। निकालेंव 15 रुपया, माँ कसम। हाँ। मैं केहेंव, "जय भगवान," अइसे केहेंव, डारेंव। हाँ। मैं का जानों, सारे भीतरी में आदमी बइठे रथे। फेर का होइस? बड़ी थोथना ला। हाँ। अबे हरामखोर। अच्छा। पहली बार आए हो क्या? अइसे कथे, मैं केहेंव, "पहली बार हे दादा।" हाँ। तहाने पैसा ल धरिस अउ नानचुक लाल मुहा कागज ल दिस गा। हाँ। कागज ल देखेंव, समीना दिखबे नहीं करे। हाँ। दिमाग खराब। फेर देखेंव, हे भगवान, अब कहाँ जाके खड़े हे? फेर लाइन से खड़े आहे। गेंव पाछू में खड़े हों। हाँ। फेर एक आदमी चींव चाँव करतिस, काकरो अतिक हिम्मते नहीं चलिस। सब झन निकलत हे, निकलत हे, मोर नंबर लगिस। अच्छा। ओ सारे मेछर्रा कन डउका बइठे रहय मुहाटी में ते हा। हाँ। टिकिस ला दू कुटका कर दिस, मोर आत्मा खराब। खराब हो गे। हे भगवान। हाँ। अभी नवा टिकिस लात हों ना, जुन्ना हों ना, कहीं ते दू कुटका कर दिस। हाँ। ए, अंदर जाओ कथे। हाँ। मैं समझ गेंव अंदर मने भीतरी ल कहाथे। भीतरी कहाथे कहिके। भीतरी में गेंव जी। कुलुप अंधियार, उहाँ समीना दिखबे नहीं करे। अच्छा। हाँ। हाँ। मैं कथों, हे भगवान, 15 रुपया दे हों। हाँ। अंधियार में अइसे टमरत गेंव, मैं कथों, छोटे मोटे गदिया में नहीं बइठों। बइठहूँ तेल बने मोठ वाले गदिया में बइठेंव। हाँ जी, बइठेंव। हाँ। एक कनिक होइस तहान मोर पीठ ल भदाक ले मारिस, पाछू डहर ले आ। अच्छा। मैं सब पान खा के थूके रथे, तेमे जाके गिर गेंव। हाँ। ते मैं बइठे रहेंव, ते काय जानथस? काय? सरदारिन डोकरी के जांग में बइठ गे रहेंव। छी, ए शरम नहीं लागे? अरे जब तोला शरम नहीं लागत हे, दूसरा सनाथस। ते चुपचाप बइठबे नहीं, सीधा बइठ। देख रे। हाँ। समझात बल्ले बहुत समझा डरेंव। हाँ, नहीं, कइसे कर देबे? बाई मोरे अउ मैं लेगहूँ ओला, अउ लेग के रहूँ रे। कोन कथे बाई तोरे के? अरे बाई मोरे, हाँ। अरे बाई मोरे, अरे बिना ले मोर सन होए। ए, अरे बिना मोर सन होए कइसे ले जाबे? अरे बिहाव मोर सन होए, अउ मैं लेग के रहूँ रे। ते नहीं लेग सकत, कइसे ले जाबे? ले जा। अरे पक्का मैं लेग के रहूँ, का बात कर रहे हैं? का बात कर सकते हैं? अरे हम तो ले ला, का, कइसे ले जाबे ते? कइसे नहीं लेगहूँ रे? ए। बिहाव मोर सन का समझते हैं? बिना मोर सन होए ते ज्यादा दिमाग खराब मत कर, इतना मार मारहूँ फेर खुश हो जाबे। ए, हम मोला मारबे? काहू का? बिहाव मोर सन होए, मोला लेगन दे, बता दे तुम्हें साले। बिना मोर सन होए। अरे ते अरे, का बात कर सकते हैं? ले। अरे बिना मोर सन होए का? अरे कहूँ कइसे ना हो? मैं पटका गे हँव, ओला तीरा छोड़ के ते मोला तीरथस। सारे दबा दब गे के गाँव में। ए, बहुत हो गे तोर माथापच्ची। हाँ। रुक तो वो। बाई मोरे, ते फालतू झंझट। बाई ला तो तोर सोझ अउ टेड़गा म दे लगही रे। अरे देख, रेलवे स्टेशन के महूँ बहुत बड़े दादा हूँ। अरे रहन दे तोर दादा ल, देखेस का रे एकाध बार रे? वाह। सारे कोई एक पंच कोई पड़ गे नहीं। हाँ। केदे डहर तोर हाथ गोड़ फट के पता नहीं लगे। देख। ए, फालतू बात मत करते, बता दे तो। का बात कर, चल रे। का बात कर सकते हैं? ले चल। हैं? का बात कर सकते हैं? अरे, का बात कर सकते हैं? अरे, हरामजादा। हैं? साले, बीच रास्ता में ट्रैफिक जाम कर दिया हमें। ये कहाँ जा रहा है साले माखुर वाले रे? माखुर वाला बोलता है साले। चल बेटा, थाना बताता हूँ, अंदर चल, चल। चलो साले, अंदर बताता हूँ। अबे, इधर बैठ, चल। नहीं भाई। अरे बैठ, बोला ना। अबे ओ मजनू, सुनाई नहीं दे रहा है क्या? अलग सट के बैठ। हाँ साहब। ए ले, उधर घुस। अच्छा, क्या क्या हुआ रे? सही सही बताओ। अबे, इधर आ। मैं तेरे को बोल रहा हूँ, इधर आओ। जी साहब। क्या क्या हुआ, सही सही बताओ। कहाँ जी? कहाँ? रास्ते में काहे के लिए झगड़ रहे थे बे? बाइक चोरी हो गई ना साहब। हैं? बाइक चोरी हो गई ना। बाइक चोरी हो गया? जी साहब। ये साला तो अजीब केस है। आज तक सोना, चांदी, रुपया, पैसा, धन, दौलत, ये सब का चोरी सुना है। ये तो अजीब केस है यार, 25 साल नौकरी हो गया मेरे को। रिपोर्ट लिखना पड़ेगा बेटा। ना, एक जगह पुलिस मन झक मारा बर थाना में बैठे रहथे। क्या बोला बे? टूरा कहाथे, झक मारना माने मछरी मारना होथे कथे। तेरा नाम क्या है? मोर नाम भांटो। नाम पूछ रहा हूँ मैं, नाम। अच्छा, मोरे नाम ला बतात हों साहब। भाटो। ओए। वो बोलता है साला। तेरे माँ बाप को और कोई नाम नहीं मिला रे? अच्छा, जैसे दाई ददा धरे तेला मैं बदल डरों। बराबर बोलता है। कहाँ रहता है? चुप नहीं बोल। अबे गाली मत दे, पुलिस वाले को ऐसे बोलते हैं थाना में। मैं गाली नहीं देत हूँ दादा। गांव के नाम पूछ रहा हूँ। तो वही ला कहात हों, चुपनीपुर। अच्छा अच्छा, वो चुपनीपुर है बे, चुपनीपुर। हाँ जी साहब। हाँ, चुपनीपुर। ये ला सब ला थोड़ा समझना चाहिए ना। अच्छा ये बता, बाइक के साथ क्या क्या चोरी हुआ है? एक ठन पैर पट्टी, एक ठन साबुन पट्टी, एक ठन गुड़ चट्टी। अरे इतना सब चोरी हुआ तो तू कहाँ था रे? दारू भट्टी। हाँ, साला आधा पाव पीने के लिए दारू भट्टी जाएगा और इनके बीबी का ठेका हम पुलिस वाले ने लेके रखे हैं। मैं महाराज आदमी हूँ, कोई दारू पीहूँ साहब? आई। या देख, वो दे देख, कैसे वो दे देख। अबे ए! खसक के बैठ करके बोला था ना। ए लड़की, उधर खसक। कहे तो इधर खसक बे, इधर। साहब, एक खनी गोठ। ए, इधर खसक बोल रहा हूँ ना। ये ले साहब। थाना है बेटा, थाना है, कोई धर्मशाला नहीं है। हाँ साहब। साले, यहाँ ऐसे लग रहा है कि यहाँ शादी पार्टी में बर्थडे मनाने आया है। अबे ए भाटो। ओए। आ सीन में चढ़ जा। ओ जी। हाँ जी बोलता है। अच्छा, बाइक कब चोरी हुआ रे? न दिन में न रात में। न दिन में न रात में, तो कब चोरी हुआ रे? सांझ को। बिल्कुल बराबर बोलता है साला। ओला तोला समझना चाहिए ना। इसमें घबराने की क्या बात है? अच्छा, अब मैं तेरे को ये पूछ रहा हूं कि तेरे साथ जो घटना हुआ है, जैसे जैसे घटना हुआ है, बिल्कुल वैसे वैसे बताना है। ना थोड़ा इधर, ना थोड़ा उधर, बिल्कुल बीच में बताना है। और थोड़ा बीच से इधर उधर हुआ तो ये तेरा हाथ पैर दिख रहा है ना, वो इधर उधर हो जाएगा और ये हड्डी पसली नजर नहीं आएगा। समझा? मने जसने होय तसने बताना है और कोई प्रकार के अंतर नहीं होना चाहिए। बिल्कुल नहीं अंतर होना चाहिए। तो लिखो साहब। हाँ, बता। चुप के हम अड़ू कड़ू पढ़े हैं साहब। What is अड़ू कड़ू बे? मने नहीं जानस। अड़ू कड़ू मने नान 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 नान, मने छोटे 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 छोटे, मने कीची। अच्छा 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 अच्छा, समझ गया। उसी को साफ साफ नहीं बोल सकते बे? छोटे छोटे। ओला तोला समझना चाहिए ना। तब के हमर दाई ददा मन बर बिहाव कर दे रहिस साहब। हाँ। दाई तो बीत गे। ददा कथे, जा बेटा, बहू ल लेवा के ले आबे। साला पुलिस वाले ऊपर हाथ उठाता है। क्या समझते हैं बे अपने आप? अरे, ए साहब, हैं? ए दादा। क्या समझते हो बे? क्या समझते हो बे? हैं? पुलिस वाले ऊपर हाथ उठाता है, समझते हैं? नहीं साहब। हैं? इसका इल्जाम क्या होगा बे? अब तिही लिख अउ तिही पढ़, न मोला रिपोर्ट लिखाना झपोट, ये आ गया काम जाने। पुलिस ऊपर हाथ उठाने के लिए। अबे इधर आ। अबे ओए। अबे भाटो। ओए। ये वो कहने से नहीं सुनता है। हाँ। भाटो कहने से ओए टप से आ जाता है, टपक जाता है। तो काकरो नाम ला लेवे कोई भी ओए कही। हैं? अब मोर आत्मा में कतिक जलत होही तेला मैं जानों साहब, देख, वो देख। अबे, क्या कर रहा है बे? कितने बार समझाऊं तुम लोगों को? ए लड़की, इधर बैठ। कहे तो नहीं साहब, ये जब ये क्या बे, थोड़ा भी पोंडा नहीं छोड़ते हो? ये कनी गोठियाथन साहब। समझ नहीं आ रही लड़की तेरे? चुपचाप बैठ बे। हाँ साहब। बकवास मत कर, चुपचाप रह। तो बोल रे। आपे मन केहेव साहब, जैसने होय तैसने बताना है कहिके। अच्छा, ऐसे तेरे साथ हुआ है? हाँ दादा। बराबर बोलता है साला। हाँ। अउ नंगत दिन में रोटी पीठा चुरे रहिस साहब। हाँ। मैं थोड़ी झोर परे हूँ। ओकर बाद में रेलगाड़ी में चढ़ गयो। अच्छा, हाँ। उतरे के बाद में मिल गए रे हरामखोर। कोन ह मिल गए रे? ये साहब। अच्छा, अच्छा। बाकी तू बहुत कमीना आदमी रे। किसको बोल रहा है रे? एला बोलथों साहब। अच्छा। बहुत कुत्ता है रे तू। हाँ, समझ गया, समझ गया। हरामखोर, तेरे को बोलता, सुन। बेवकूफ। बस रे बे, हो तो गया बे। कैसे हंसता है साले बेवकूफ। कौन हंस रहा है बे? ये साहब। हंसता भी है बे? जी साहब। ए मिल गए साहब। हाँ। क्या हुआ? सामान लेके आओ, कोई बताइस। अच्छा, मतलब कुली? जी साहब। अच्छा, हाँ। और क्या? तहन एक कनी रेंगिन साहब, वो अब्बड़ दिन में रोटी पीठा खाए रहे हूँ। अच्छा, हाँ, बहुत दिन में शौक लगा हो खाने का। अब ए पार कैसे बताऊं रे? अब ए पार हिंदी में जो हूँ तभे जमही, मने मेरा पेट ऐंठा। बाहर नहीं जाता बे, फिर बकबक करने आ गया यहाँ। ऐंठा। मने मुरकेटा। ये क्या मुरकेटा, ऐंठा, ये क्या होता है? अरे भाई, ये का है? ये तो उंगली है। ये चुचक डार। अबे। अब जब ते एकर माने नहीं जाना साहब, तो एकर माने का जानबे? दो उंगली है। हैं? दो उंगली। अरे भाई, मैं हाँ। तभी तो सोच रहा हूँ साला कि ये थाना में बदबू कहाँ से आ रहा है। ए, बता दे तो बदबू नहीं, नाक में पोनी कोन आ रही? अबे, थोड़ा दूर में बैठ। ए ले आ। बड़ा बतात हे वो। आगे बोल बे। ओकर बाद में मैं हाँ ओला केहेंव साहब, कहीं मोर व्यवस्था कर दे, बही बट्टा जाए के कहिके। अच्छा, इसको? जी साहब। अबे ठीक से बैठ। हाँ। मंदिर के पाछू तरिया पार में जाके साहब। अच्छा। मैं गया। हाँ, बोल, बोल, आगे बोल। निपट के आ गया साहब। मैं आँख देखे पूरा मोर कपड़ा लत्ता पहिन डरे, वो दे देख। वो देख काका जतिक धरत हे ओकर। अबे, तेरा ये क्या बदमाशी है बे? कितने बार समझाऊं तेरे को, अलग बैठ, अलग बैठ। नहीं साहब, अब ये कोई धर्मशाला है रे? सोझ बात बैठो, सुर भड़की जाथे तो कैसे का? अबे, तेरा सुर को संभाल के रख, मेरा सुर बदल जाएगा ना, फिर समझ लेगा बेटा। अच्छा साहब। अभी तक तेरे को प्यार से समझा रहा हूँ। नहीं। जब मैं गुस्से से आ जाऊंगा ना, हाँ। तेरा नानी याद आ जाएगा बेटा। ले साहब, अब मैं कोशिश करूँ सोझ बात बैठे। कोशिश नहीं, करना पड़ेगा, इधर बैठ। हाँ साहब। क्या समझता है रे पुलिस वाले को? बार बार समझाना पड़ता है। हाँ, अच्छा बता, बोल, और क्या हुआ आगे? ते इही कथे साहब, इहाँ के महाराज मन सब कपड़ा लत्ता ल हेर के जाथे, तहू जा अइसे कि मैं कपड़ा लत्ता ल हेर दे साहब। अच्छा। अउ बहिर बट्टा आज मोर पूरा कपड़ा लत्ता ल पहिने रोगहा दोगला। लग रहा है, लग रहा है, दोगला लग रहा है। हरामखोर, इतना कमीना है। दिख भी रहा है। कुत्ता आदमी। किसको बोलता है बे? हाँ, ये तो लग ही रहा है, शकल से भी लग रहा है। जी साहब, मोर पूरा कुकुर गत के कर दे साहब। हाँ, समझ गया, आधा बीच में दे दूं केहे साहब। अच्छा। आधा बीच में मांगे, देबे नहीं करिस, चल तोर ससुर घर जाके दूं किहिस। अच्छा। मांगे, तोर ससुर ला कही, चिल्ला किहिस। हाँ। चिल्ला साहब। बड़ा बुद्धिमानी भी लग रहा है। हाँ। हाँ। चिल्ला तान मोर ससुर के पाँव पर दी, ददा, ये दे दोनों झन आत हे, मैं गया चुकुल में। अच्छा, बड़ जबरदस्त केस है रे। फिर क्या हुआ? का होई ददा, वो विदा हो गया, अब देख वकील ते संभाल। अच्छा, अब इसका तब तो शूटिंग करना पड़ेगा बेटा। वाह रे वाह, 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 वाह। अबे ये गार्डन नहीं है ना, ये पिकनिक है। ओहो साहब। खड़ा हो, खड़ा हो। इधर आ, खड़ा हो। का साहब? बता, तेरा क्या केस है? अब मोर केस काला बताऊं साहब? जम्मो मोर ऊपर बीते तेला तो बता दे। अब मोर बताए रही का गया? अबे कुछ तो रहीस, कुछ तो बोल। कुछ नहीं है साहब, मोर जम्मो केस रही तेला वो बता दे। जतना घटना वो बताए हो, सब मोर ऊपर बीते। अच्छा, अच्छा, मतलब वो जितना बताया है वो घटना तेरा है? हाँ साहब। और कुछ नहीं है रे? नहीं साहब। जा चुपचाप बैठ बे, तेरे को फुर्सत ही कहाँ मिलता है बे, इधर उधर से। चुपचाप बैठ। अच्छा, अरे ओ भाई। हैं? भाई मत बोल। एक झन में दू झन, दू झन में तीन झन, भाई मत बोल। अबे झन झन, भाई को भाई नहीं बोलेगा तो क्या बोलेगा? हाँ, पुलिस हस मने काकरो भाई, भाई कह दे, बोले तो तोर भाई, भाई कहूँ तब। अबे। हाँ, तोर भाई, भाई है, दूसर के भाई, भाई नो है। भाई मत बोल। तो का बोलूं मैं? अरे भाई, मोर का नाम है? तोर नाम भाटो। हाँ, तो बोला, दीदी नहीं कहा? हाँ, साले यार, रिश्ता नाता जोड़ने आए। दीदी नहीं कहा सकत। अच्छा, ए दीदी जी। का साहब, का? हाँ, वैसे तब क्या है? ऐसे, ऐसे, ऐसे। चढ़ जा, चढ़ जा। ये साला थाना को कुछ समझता नहीं है। थाना ला समझा तो कैसे डिंग डिंग ले खड़े हो जाही। चुपचाप बैठ बे। हाँ, तो ये देना। बीच में पुट पुट मारता है। अच्छा, ये बता दीदी जी, आपका नाम क्या है? मालती। मालती, बड़ा सुंदर नाम है। और आपके गांव का नाम? तालपुरी। ये भी बहुत सुंदर। तो आपके पिताजी का नाम? अमरीशपुरी। फिर टपकने लग गया बे महुआ जैसे। पूछ ले भाई, भगवान कसम। हाँ दीदी जी। अमरीशपुरी। अमरीशपुरी, हाँ। बहुत कंप्यूटर दिमाग रखता है बेटा। है नहीं? वैसे गांव में अमरू महाराज कथे। ऐसे? हो जी। चुपचाप बैठ बे। अच्छा दीदी जी, ये बताइए कि आपके साथ घटना क्या हुआ है? का बताऊं साहब मैं तोला, जब के हमन छोटे छोटे रहेन, तब के हमर दाई ददा मन हमर मन के बिहाव कर दे रिहिस। अच्छा, शादी। हाँ। हाँ। तब ये मन दोनों कोई मोला लेवाए बर आइस साहब। अच्छा, अच्छा, ये दोनों झन? दोनों कोई मन, हाँ। हाँ। तब मोर ददा हा बिदा कर दिस। अब एदे हा बने बने दिखत हे, त मैं एकरे सन आत हूँ। अउ ये हा, ये तो निच्चट भिखमंगा बरोबर दिखत हे। ए, मैं धर्मी दयालु बाबा। फिर लगाने लग गया बे। बैठ चुपचाप। मोला भिखमंगा कहाथे। चुपचाप बैठ बे, थाना है। हाँ, तो ये लेना। हाँ, सुनाओ। अउ का सुनाओं साहब, अभी एकरे मन सन आत हूँ मैं हा। एकरे मन सन आत हस। त एमे से तोर पति कोन हे, तोला मालूम हे? नी जानो साहब, एदे बने बने दिखत हे, एकरे सन आत हूँ। हे, ये बने बने पहिने तेला पति कहाथे, कम से कम एकर ले दू चार झन पहिने होही बने बने, जाके झपा जा रे। चुपचाप बिल्कुल कभी नहीं बैठता है साला। इतना बोलने के बावजूद भी ये आदमी इतना बेशरम हो गया है। आत्मा जलत है साहब। सही बात है रे, तेरा भी तकलीफ समझता हूँ। मतलब इसमें से आपका आदमी कौन है मालूम नहीं है। ये तो सोचना पड़ेगा साला। अब इसमें लगाऊं तो लगाऊं कौन से धारा? लगाइए अब रोल धारा, सोल धारा। हाँ, लगाऊंगा बेटा। शिवनाथ नदी का धारा लगा दूंगा ना, तो डुबकी लगाने का भी किनारा नहीं मिलेगा तेरे को। कोई बात नहीं है महाराज, तौर जबो, देखबो। मेरा भी नाम एस एल साहू है, जरूर कुछ करना पड़ेगा। मैं बैठ जाऊं साहब? हाँ, बैठ जाओ। मैं कैसे करूं? अबे, अबे ओए, अबे मैं तेरे को बोल रहा हूँ। अबे ए भाटो। ओए। इधर आ। जी साहब। अच्छा, इधर आ। क्या यार फालतू चक्कर में पड़े हो? हाँ जी। हैं? ये बाई बाई का चक्कर ना, बहुत बेवकूफी चक्कर है। हाँ। ऐसा कर, हाँ। मैं तेरे को 5000 रुपया देता हूँ। 5000? हाँ। और ये बाई को छोड़ दे यार, हटा ये लफड़ा से। हैं? हाँ। ये बाई छोड़ दे। छोड़ दे यार, ते क्या? 5000 देबे? बिल्कुल दूंगा जी। एक काम कर ना साहब। हाँ, बोल, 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 बोल। बनी भूजी करके मैं तोर 5000 दूं, तोर ये हवलदारी ले मोल दे दे। बे! हाँ, दूसर के बाई बाई नो हे, तोर बाई बाई हे। अरे पूछ, कोन कोन अपन बाई 5000 में छोड़इया, तेल मैं थोक के भाव ले लूं। बड़ साला चालबाज लगता है, बहुत दिमाग रखता है। ते 5000 कथस साहब, ते 50,000 देबे, ते वो तो पीछे फू हे। मतलब नहीं लस? बिल्कुल छोड़बे नहीं करों मैं। चुपचाप बैठ वहां पर। हाँ जी, बैठा था। अबे, बे ओ मानुस, फिर साला मजनू बनने चला गया है। वाह रे वाह रे वाह, 50 बार बोला बेटा, ये थाना है, ये थाना है, लेकिन कुछ नहीं समझा थाना को। अबे, उठ। का हो गया साहब? अरे यार, तेरे लिए एक स्कीम निकाला हूँ। बिल्कुल तेरे लिए है। का स्कीम है साहब? हैं? बता रहा हूँ। अरे यार, हाँ। तू एक काम कर। का काम साहब? तू लगता तो जरूर है पढ़ा लिखा। हाँ। और बिल्कुल समझदार भी है। हाँ साहब। है नहीं? हाँ। और आपका स्वभाव भी मेरे को बहुत अच्छा लगता है। हाँ, हाँ। तेरे को एक सुझाव दे रहा हूँ। हाँ। अरे यार, तेरे को 5000 रुपया देता हूँ। अरे, ये बाई को छोड़ दे यार, क्या बाई बाई चक्कर में फालतू। साहब, मैं एक कनी सोच के बता। एक कनी नहीं, पूरा सोच ले। सोच, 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 सोच। बाप रे। सोच ले, सोच ले रे कोई। 5000 रुपया। हो जी, हो जी। अरे कम नहीं होय गा आज के जमाना में। अरे रट रट के 2 महीना ते जांगर ला पेरबे। हाँ। तब 5000 रुपया पाबे। हाँ जी। अरे आदित्य, फोकट में मिलत हे गा। हाँ, हाँ, मिलबे करे। अरे लक्की एक लगाया। बने करे। पर के बाई को फंसाया। मरगे रे दोगला। और 5000 रुपया फोकट में पाया। अच्छा करे। लेकिन अधिक पैसा मैं करहूँ का? माटी में छाप देबे। पहले तो 2000 के एक ठो पलंग लूं। ओहर रचरच ले टूटही रे। अब बच गे 2000, तो 2000 के तो मैं चार झन नौकर लगाहूं। ओ ते मरबे त तोर बोए के काम हे। ओकर बाद 1000 ला बैंक में जमा कर दे। आखिरी में तोर खात खाई में काम हे दोगला। ये हो गए 5000। साहब, मोला मंजूर हे। मंजूर हे? हाँ साहब। अच्छा, ये बता बेटा, कैश मिलेगा कि चेक मिलेगा पैसा को रे? अब कहाँ वो चेक वेक के झंझट में पड़हूँ साहब? हाँ। मोला नकदी दे देते। वाह, नकदी लेगा बे, नकदी लेगा बे, नकदी लेगा बे, हैं? का हो गया? नकदी लेगा बे, नकदी लेगा। मोर नान नान लोग लेगा साहब। नकदी लेगा। भगवान कसम, मैं ऐसा गलती नहीं करूँ। ये कब से कर रहा है बे? कसम भगवान के साथ, मैं ऐसा गलती नहीं करूँ साहब, तो हैं? बच्चा वाला है, हाँ। तो सोचना चाहिए सबको कि क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए। ये पेट के खातिर है साहब। रोजी कर, मजदूरी कर। पाँव परत हों साहब। उठ, उठ बेटा, उठ। उधर मुंह कर बे, उधर मुंह कर। तो हाथ जोड़त हों साहब। उधर मुंह कर। अरे साले। साला, ऐसे ऐसे लोग भी रहते हैं हमारे देश में। अच्छा, ये भाटो। ओए। इधर आओ जी। हाँ जी। तो ये बाई आपका पत्नी है? कोन कथे जी? मैं बोल रहा हूँ ना बे। हाँ, तो नो हे ना, मैं कहा था नो हे, भगवान कसम नो हे। नो है? तो ले चुपचाप बैठ जा, मैं बुलाता हूँ उसको। अरे ए दमांद, साला कहाँ चला गया? बुला दूँ रे? हैं? बुला दूँ? आ, त ते कइसे ढंग के मोर बाई ए कथस, जे दूसरा झन जात हे ते मोर बाई ए? अबे मैं दूध का दूध, पानी का पानी कर दिया ना। तो 15 घंटा हो गया, ओला तो देखत हों ना। एला पूछ, बने बने पहिने ओढ़े देखथे तहन बकबिक बकबिक करत हे। ए बाई। ए बाई, बाई ए दीदी जी, हो जाता है। ऐसे बोलो ना जी। काय साहब? ये आपका पति है? हाँ। भला ते मोर कुकुर गति कर दे। अरे बाबा, आजा, धर्मी दयालु। छोड़ ना बे यार। अरे कितना बेइज्जती करे तेला तो देख। अब क्या करेगा, होता है, कभी कभी तो होता है। हाँ जी। तो ऐसा करो जी साहब। कि अब आप लोग मस्त घर जाइए। जी साहब। मस्त कमाओ खाओ, हाँ। फलो फूलो। हाँ। और मैं भी चलता हूँ अपना घर। जी साहब। है? जी, बोलो, बने समझा दे साहब। देख दीदी जी, अब तो मैं दीदी ही मानूंगा और हो सकेगा तो मैं आप लोगों के घर भी आना जाना करूंगा। आना जाना अब तो रिश्ता बन गया रे। अब आना जाना मत करो। आज से तू मेरा सचमुच का भाटो हो गया रे। हाँ, ऐसे ना। हाँ। हाँ। तो दीदी जी, ये आपका पति है? हाँ। है? ले जाइए। जी साहब। तो मैं तोर पाँव पड़ों साहब? नहीं भाटो, आए? नहीं लागे, जा। ते पाँव पड़ रे। अब हमन निकलत हन रे हाँ, भाई। ठीक है, निकलो। चल, धर झोला ला अउ चल। आई, फटफटी में नहीं आ रहे थे? हैं? फटफटी में? ते चिंता मत कर, इहाँ ले जाहूँ, हाँ। ददा ल फटफटी लेवाहूँ। हाँ। अउ ते नी, हाँ। आजकल के माईलोगिन मन ला देखत हस नी, अइसे कनिहा ल धर के बइठथे, त अइसने बइठबे। अई टार नी बइठों, मोर लाज लागथे। नहीं ते बइठबे भाई, ओमा बहुत अकन बचत होथे। एकर से का होही? आई, पेट्रोल के बचत होथे यार।